अस्सलाम वालेकुम। आऊं आहियां शाहिद समूह। तव्हां ॾिसी रहिया आहियो TN न्यूज़। ख़बर शामिल कंदासीं। धाॿेजि खां सिंध हुकूमत जे हुकूम ते अमल न थी सघियो। महांगाईअ जो जिन बोतल खां ॿाहिरि निकिरी आयो। अटो 54 वकामजण लॻो। खाधे पीते जी शयुनि में तारीख़ी वाद। पोरियत हिकु वेले लाइ परेशान। नोटिस वठण जो मुतालबो। ख़बर मूजब धाॿेजि मेल एरिया जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि शेख अब्दुलमजीद सिंधी क़ालोनी, बिलाल नगर, मॉडल टाउन, भंभور, غريب آباد, मार्केट, धाॿेजि समेत मुख़्तलिफ़ नंढनि वॾनि इलाइक़नि में महांगाईअ जो जिन बोतल खां ॿाहिरि निकिरी आयो। अटो 56, खंडु 105, मटर 240, पटाटा 50, बसर 80, गोभी 120, टमाटा 250, भिंडी 160, कद्दू 80 किलो विकामण जो लॻो। पोरियत तबिको हिकु वेले लाइ परेशान थी वियो आहे। इन मौक़े ते इलाइक़े वासियुनि अब्दुलमालिक बलोच, जानी आलम जोखियो, हाफ़िज़ ग़ुलाम हुसैन पंवर ऐं ॿियनि ॿुधायो त धाॿेजि मिल एरिया आहे जिते सॼो पोरियत तबिको रहे थो, जेको हिकु वेलो कमाए ऐं हिकु वेलो खाए थो। मुनाफ़ाख़ोरी वापारनि हथरादो महांगाई करे पोरियत तबिके जी चेल चिॿी करे छॾी आहे, जंहिं सबबु हितां जो पोरियत बुखूं काटण ते मजबूर आहे। हिननि असिस्टेंट कमिश्नर मीरपुर साकरो DC ठठो खां अपील कंदे चयो त सरकारी रेट लिस्ट लॻाए करे वधीक अघ मुनाफ़ाख़ोर वापारियुनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। कैमरामैन टीम सां गॾु शाहिद समूह, TN न्यूज़, धाॿेजि।